तन होदन एन्दरा लक्की रई की मला। इन्ना जे क्लास रई, क्लास 12, माने इंटर नू जे इंटर नू फर्स्ट टर्म नू जे बरना जे मेन्ता रई, सिलेबस रई, अदी लेखा इन्ना ता ओन्टा कत्था नना बेद्दोन। मेंदरा लक्की रई नमा गे? इन्ना जरा टावर कोड़ मल्ला एन्ने पैरी ती दिम। तो लेगेन ती निम्हा संग कत्था नना बेद्दोन। क्लास 12 नू जो बरना बरी टीप, इन्ना ता टीप गही नामे रई। हुरमी ती मुन्द जमा अंड़सका कुँड़ुख़ारिन ओलगदन, मुजरा नन्दन। इन्ना ता टीप गही नामे रई फिटिंग ता पूंप। ई जे टीप रई, ई टीप गही टूड़ुस तलदस सै बिगलाल उराँव। आस ई टीपन टूड़कादस। सै बिगलाल उराँवस लोहरदगा ता रऊ बसर तलदस। अरा ईस IPS हूँ रहचका रअदस। किसको ता रऊ बसरदस। ईस तंग्है जोंख़ बेड़ा नू ई टीपन टूड़ियस। दरा तंग्है जिनगी गही जे कत्था रई कि एकस लग्गी, एकसन एन्दरा हूँ मला रओ, अरा असन एन्दरा की ख़खरा काला होले एकस कोड़े लग्गी जिया नू, अरा एका बारी जिया नू लग्गी कि एंग्है जिनगी नू एन्दरा की मन्ना बहु मल्ला, या एन्दरा होले असन निंगा एन्दरा की ख़खरो कालो, होले एकस दव ले सोभो एन्ने लेखा घोखन उइया दरा टूड़ुस ई टीपन टूड़का रअदस। ईस तंग्है घोख ती दिम एदा बेद्ददस, डहरेन तेंगा बेद्ददस कि एका बारी एम्है गुसन एन्दरा हूँ मल मनो, आ बारी ख़खरो कालो, होले एकस लग्गी नमा गे जिया। नमा गे कोड़े से कोड़े दव लग्गा नेका, अरा एंगा गे अन्ने दव जिया ख़खरा नेका, अन्ने लेखा ईस कत्था बआ लक्कादस। टीप नू बरओत, जिया एंग्है चोअर दरा फिटिंग नू अरगिया, एका सोभना लोला मन मइय्याँ। अनय ताका बदाली अम्बय मुरय चाड़य। जिया एंग्है असरा लगी अम्बय नीन एकलम ई एलकतआ। ईस बआ लक्कादस, टूड़ुस जे रअदस, आस बअदस कि ईस गही जिया रई, मने ईस एकसन ईरियस, एका मन्ने नू ईरियस, दरा आस गही जिया अइय्या नू लग्गिया केरा, जिया एंग्है चोअर दरा फिटिंग नू अरगिया। आस बअदस एंग्है जिनगी जे रई चोचा केरकी रई, मने आस बचा टूड़ा दरा आस एकसन अरकादस, एकसन अंड़सका रअदस। असन अंड़सियस दरा